गणगौर 2। दर्शकों एवं श्रोताओं, आपने मेरे गणगौर नंबर 1 के एपिसोड में देखा और सुना कि गणगौर की पूजा और कथा कैसे की जाती है। इस एपिसोड में आप देखें और सुनें कि गणगौर माता को विशेष भोग किसका लगाया जाता है और शेष कहानियाँ भी बताती हूँ। सर्वप्रथम हम गणगौर माता के दिन से पूर्व शाम को आटे की मीठी पूड़ी एवं बेसन की नमकीन पूड़ी तथा मैदे के खाजे का भोग लगाकर दातन हेला करवाते हैं, अर्थात अशोक के पत्ते के अग्रभाग से जल पिलाते हैं। वैसे तो होली के पश्चात 16 दिन तक ही गणगौर को पानी पिलाते हैं, भोग लगाते हैं और पूजा की जाती है। गणगौर वाले दिन आटे से बने हुए मीठे गूणे और बेसन से बने हुए नमकीन गूणे, टोटल 16 गूणों से सुहागिनें पूजा करती हैं, भोग लगाती हैं और कुंवारी बालाएं आठ गूणों से भोग लगाती है। अब मैं शेष कहानियां भी बताती हूँ। प्रथम कहानी तो पूर्व एपिसोड में बताई थी, अब अगली दूसरी कहानी बताती हूँ। महादेव पार्वती हा नदी किनारे बैठा हा। गणगौर रो दन हो और औरतां गणगौर पूजवा निकली है और आई है ने पूजा कीधी तो पार्वती जी वणा ने खूब जल भर भर ने सुहाग वांट्यो है। थोड़ी देर वी है ने और सुहागिनां पूजा करवा आई है तो महादेव जी केवे कि पार्वती जी, थां सब सुहाग पेला वांट दीदो है, लुगायां ने वांटी दीदो है और अबे अणा लुगायां ने कई वांटोगा? तो पार्वती जी केवे है कि हाँ, पेला वारी लुगायां तो चतराई वारी नी ही, जो जल्दी आईगी, ने अबे तो वाणिया बामणां री लुगायां आई है, और जो भी चतराई का सब साफ सफाई करीन हापड़ धुपन आई है, कई नी वणा ने आवा दो, वो ही दे दूंगा। पार्वती जी तो चट्टी आंगली में पाणी लीधो है, ने वणा लुगायां पे छांट्यो है। जणा रे पेट पे पड़्यो है, वणा रे संतान रो सुख आयो है, ने जणरे माथा पे पड़्यो है, वणरे सुहाग रो सुख आयो है। अणी प्रकार रो कुछ जातियां में जणा रे खूब सुहाग मिलियो, वणा रे नाता प्रथा आई है, और बाकी नाता प्रथा नी है, वणा रो सुहाग अमर नी वे है। हे महादेव, हे भगवान, सबने अमर सुहाग दीजो। तीसरी कहानी, महादेव पार्वती हा। एक दिन पार्वती महादेव ने केवे है कि मूं मारे पीयर जाऊं, तो महादेव केवे है कि थाने पीयर हूं निमंत्रण नी आयो है, अणी वाते वना बुलाया नी जाणो। तो पार्वती हठ लगा कि पीयर सासरा में वना निमंत्रण ही जावां हां। तो महादेव जी केवे कि वाह, या तो हठ करी रिया हो, तो मूं थाने लारे चालूंगा। अबे पार्वती जी के नी, मूं तो एकली जाऊंगा। तो महादेव जी केवे, नी, मूं भी थाने लारे चालूंगा। चालां तो सरी, वटे ही थोड़ा दिन खुश रहांगा। वा दोई जणा निकलिया है और पार्वती जी रे पीयर पहुंचिया है। तो वटे पहुंची वणा सब जणा, वणा रे पीयर परिवार वाला सब जणा वणा खुश वेन स्वागत कीधो है। ने 33 ही हाणा ने 32 ही भोजन वणायो है। तो महादेव जी मन में सोच्यो कि आज तो वणा री परीक्षा ले लूं तो ठीक रहेगा। अबे महादेव जी जीमवा बैठा है, तो जीमता ही जावे, जीमता ही जावे, ने सब भोजन समाप्त वेई गयो। और महादेव जी तो विश्राम करे है, ने पार्वती जी ने केवे है कि पार्वती जी, थाई जीमी लो, पछे चालां घरे। पार्वती जी सोच्यो कि भोजन तो समाप्त वेई गयो है, तो चार राख री पिंडियां करने पाणी रे लारे गटक लीधी है, ने दोई जणा पाछा कैलाश पे घरे पहुंचिया है, ने विश्राम करे है। तो महादेव जी पार्वती जी ने पूछे, पार्वती जी, थां कई जीम्या? तो पार्वती जी कहे है कि आप जीम्या जो मुई जीमी, आप जीम्या जो मुई जीमी। तो पाछा महादेव जी बार बार पूछे, तो पार्वती जी बार बार यो ही जवाब देवे कि आप जीम्या जो मुई जीमी। तो महादेव जी कहे कि थोड़ी देर में कि झूठ बोल रिया है, मन में होचे कि झूठ बोल रिया है, मूं उणरो पतो लगाऊंगा। तो बे पार्वती जी ने थोड़ी देर में नींद आई गई है, तो महादेव जी पार्वती जी री नाभि खोली है, ने देखी है कि मायने चार राख री पिंडियां ही ने पाणी तरी रियो है। तो महादेव जी केवे कि पार्वती जी उठो, थां मारू झूठ बोलिया। के कई झूठ नी बोली। तो के नी, थां मारू झूठ बोलिया है और थां भोजन नी कीधो है और भोजन रूप में थाणे पेट में तो चार राख री पिंडियां ने पाणी तरी री है। तो पार्वती जी ने गुस्सो आयो है कि आप मारो छेह लीधो ने आप मारे पीयर रो छेह लीधो, अणी वाते अबार ही ज अबार अणी नाभि ने बंद करो जो कदी नी खुले। अणी प्रकार हूँ पीयर री बात सासरे और सासरा री बात पीयर में नी जाणी चावे और अपने अपने पीयर री बात अपने पास में राखणी चावे। चौथी कहानी, महादेव पार्वती हा। महादेव जी संसार भ्रमण पे निकले है तो पार्वती हठ लागा कि मूं भी आज आपरे लारे चालूं और संसार देखूं। तो महादेव जी क्यो कि अणी संसार में सुख दुख दोई वेवे और थां अणा ने नी देख सकोगा। तो भी पार्वती जी हठ लागा ने केवे कि नी, मूं भी आपरे लारे चालूंगा। वा दोई जणा लारे निकलिया है और रास्ता में वणा ने एक घोड़ी मिली है जो बच्चो देवा वाली वे और वा वानी बात है, वा कष्टाई री वे। तो पार्वती जी देख्यो ने पूछ्यो के महादेव जी, यो कई वेरी है, या घोड़ी दुखी क्यों वेरी है? के महादेव जी क्यो है कि अंडे बच्चो वेवा वालो है और अंडे कष्ट वेरियो है, अणी वाते या तड़पी री है, अणी वाते अंडे दर्द वेरियो है। तो पार्वती केवे कि ओहो, तो मारे तो गांठ लगाओ, मारे असी दुख मूं नी देख सकूं, अणी वाते मारे गांठ लगाणी पड़े, नीतर मूं मोम री माखी वणने तो आपरे कान में भूं भूं करूंगा। वा भाई महादेव जी के एक बार मैं तो थाने क्यो कि थां मती आओ मारे लारे, तो ही वा तो नी मानी, न के नी फेर आगे चालिया है, तो वणा गांठ बांधी दीदी है, फेर आगे चालिया है, देख्या है तो गाय मिली है, गाय भी तड़पी री है। तो फेर पार्वती पूछे है कि महादेव जी अंडे कई वेरियो है? तो कि अरे अंडे भी बच्चो वेवा वालो है जो गाय तड़पी री है। कि नी जदी मारे अतरो दर्द नी छावे, मारे फेर गांठ बांधो। फेर दूजी गांठ बंधाई है, फेर आगे चालिया है तो एक स्त्री ही जंडे बच्चो वेवा वालो हो तो वा दर्द हूँ चिल्लाई री ही। तो वा के ओहो के अंडे असो दर्द वी रियो कि अंडे ही बच्चो वेवा वालो है, अणी वाते या तड़पी री है कि फेर मारे तीसरी गांठ बांधो। वा भी वा तो नी मानी है। महादेव जी वो गांठ बंधाता बंधाता आगे चालिया है, संसार रो भ्रमण कीधो है, ने पाछा आया है। तो आवती दाण पाछे वा देखे है, तो वा स्त्री जो ही, वा स्त्री जो है वंडे बच्चो वियो है, ने वंडे सूरज पूजी रिया है, ने खूब ढोल बाजा बाजी रिया है, और सब लुगायां गीत गाई री है। ने वणी स्त्री रे गोद में बच्चो है, ने स्त्री बड़ी खुश नजर आई री ही। तो वणी क्यो अंडे कई वियो कि अंडे बच्चो वी गयो, आपी ग्या ना तड़पी री ना, अबे अंडे बच्चो वी गयो है, अणी वास्ते या खुश वी री है जो, और अणी वाते या राजी वी री ने ढोल बाजी रिया है। तो उनके ओहो, सो तो मारे भी छावे। के आ थां तो गांठ लगवाई दीदी, अबे थाने किस तरह वे? कि नी, मार तो गांठ खोलो, नीतर मूं तो मोम री माखी वणने आपरे कान में भूं भूं करूंगा, तो आपने सहन नी वेगा। वा भाई महादेव जी क्यो, या तो वास्तव में अबे कई करेगा, तो वणा वा गांठ खोली है। फेर आगे आया है, तो वा जो है, गाय जो ही, वा गाय रे बच्चो वी गयो है, ने वा गाय पे मेहंदी लाग री ही, ने गाय जो वणी बछड़ा ने चाटी री है, ने वा गाय जो है बछड़ो वणी गाय रो दूध स्तनपान कर रियो है, दूध पी रियो। तो वा के बड़ी खुश हुई री, ने गाय वणी चाटी री, तो वा के ओ, ये तो बड़ी खुश हुई री गाय, कि हाँ, अंडे भी बच्चो वी गयो, पहला कष्टाई री ही ने बच्चो वी गयो है, अबे या खुश है। अणी वाते कि जदी मारे भी बच्चो चावे, मारे तो मारे आप गांठ खोलो। वा फेर वा गांठ खोली है, फेर आगे आया है, तो फेर पाछा वा जो घोड़ी ही, वा घोड़ी भी है जो खुश वे री है, ने वा घोड़ी वणी बच्चा ने चाट री है, घोड़ी रे बच्चा ने चाट री है। तो फेर महादेव जी के, पार्वती जी के अंडे भी कई हुयो कि अंडे भी बच्चो वी गयो, जो या ही खुश वी री कि जदी मारे तीसरी गांठ मारे भी खोलो, सब गांठा खोलाई है। और पार्वती जी ने पाछा घरे पहुंचा है, कैलाश पर्वत पहुंचा है। और महादेव जी क्यो है कि देखो, अणी संसार में सुख और दुख दोई लारे चाले है। दुख देख्या सुख आवे, ने सुख देखो तो दुख आवे। अणी वाते दोई लारे चाले है, नीतर आपणो आपणो महत्व है। अणी वास्ते हे भगवान, महादेव जी वणा पार्वती जी ने संसार रो ज्ञान दीदो है, तो वणी हिसाब हूँ आपणे भी चालनो चावे।